आज हमनी के जे बबुआ ब्लॉक प्रेसिडेंट है के रीना बड़ा जे जितना बड़का झूठा इल्जाम लगा है, ओकर विषय लेके भी हमें भी बैठी ओहे लगे बैठी। ब्लॉक प्रेसिडेंट के नाम में काले केस करी उठो। आज एगो 9 महीना हो गया पंचायत समिति सभापति बनाल। आज 9 महीना को का निंदात रहे? ई बात के काले निकालक? मोई भी तो एक ठो प्रधान रहे, उप उप प्रधान रहे। मोर 7.5 साल हुई गया उप प्रधान बने। उसे समय में मोर से भी 2016 से लेकर मैं 18 तक के मैं उप उप प्रधान पा हो, मोर साथ में पा हो अपना दीदी बहन, लेकिन हमें उनकर से चलत रही। लेकिन जब वो सभापति बनलाक से दिन भी मैं उकर से रहो। उको मुके से बात के काले निकालक जे बबोदा इतना बड़का बात कही, मुके काले निकालक उठो? आज 9 महीना बाद जब हमनी के जीपी में एक ठो मीटिंग होलाक, पंचायत समिति मेंबर ऊ हुई, मेंबर ई हुई, जब हमनी के चुनाव सिस्टम कर बाद आलाक, नाम हमनी प्रस्ताव करी रही, अभिषेक के दी, ममता के दी, जब ई बात के कहलक तब ओके आई खोला कि बबो के आज ई बात लेके मुको फंसाई गई गई के। आज तो ओको दादा बहन का रिश्ता तोड़ा तोड़ दो थे। केको जे हम एगो बेटी बेटी बहन जे हम लेडीज मन आहे, केको दादा भाई कही के जे कहब, ऊ रिश्ता के भी उगो निभा खत्म कर दो थे। हमें की के आज मुँह खुल के कहब कि उगो मोर दादा है के? कौन दादा बहन मनी इस तरह कैसे कही होले? उगो का 9 महीना बाद ओकर आई खोलक, ओके बबुआ के आज फंसाई पड़ी। ओके पदे लगता तो हम ही छोटका रही, हम ही छोटका ही कहीं भले हो सकल पद बड़का, लेकिन उम्र से राजनीति में भी बड़का है केन, उम्र में भी उमन बड़का है। एक बार कोई के खो अगर कही के भी भेजता कि दादा मैं बैठे के चाहोन का बबोदा नहीं पड़ता? कितना बड़का इल्जाम में फंसाई दिलक उठो। सब बात झूठ है के, सब बात झूठ है के। अगर जाए रहता अगले रोहित को अपन भाई मनेला, रोहित का आई आई ग्लूम के नहीं रहता। ओकर सपोर्ट में, फुल सपोर्ट में हमेशा रोहित बतियाला। आई सभापति बने के हाथ में भी रोहित, रोहित बुलू बाबा, हमार बबोदा अंचल पूरा छोटो जीपी का अंचल प्रेसिडेंट का हाथ रहे। ओके अंचल प्रेसिडेंट, अरे सभापति बनाए के के बनाला ओके? आज के बना है ओके सभापति? आज वही मगर कारण से ही उको सभापति पद में बैठला है। आज तो आज टीएमसी कर जे वो चेयर में बैठल है, आज हमार टीएमसी पार्टी कर भी रीना दी बदनाम करके मरा दिलक हमी के। सामने चुनाव है और ई चुनाव से पहले ही एखन अब टीएमसी वर्सेस टीएमसी देखे के मिलत है। ई विषय में का कहे चाहे? रीना दी अब टीएमसी है के कि विकास परिषद है के बीजेपी है के, ओके तो हम कह के नहीं सकती। अब कौन कौन सा कौन मुख से एखन टीएमसी कहते? उन्हें आदिवासी विकास परिषद जे हमी कर आदिवासी संगठन में आविला से परिषद, हमें आदिवासी आदिवासी में लड़त ही एखन। आज वो टीएमसी का रहता होले, अगर ओकर कुछ भी ऐसा कोनो रहे तो एकले उ बात करता, एकले बात करता, या तो हमार टीएमसी का अगुआ मना है से मन से बात करता। आज एगो विकास परिषद, रीना दी विकास परिषद है के कि बीजेपी है के, कोनो कोनो हमें जाने नहीं सकती एखन। एखन टीएमसी कर ही बीच में जो मतभेद होते, इकर से चुनाव में कोई असर हो सकल? असर हो सकेला, लेकिन रीना दी जिस जिस तरीका से एखन तो सब जान गेला रीना दी कैसन गलत में बबोदा के फंसाते, कितना बड़का गलत इल्जाम लगा के रीना दी के, रीना दी बबोदा के फंसाते, एखन सब जान गेलन। हमार टीएमसी पार्टी हमी माल ब्लॉक में जीतबे करब। हर जीपी, छोटो जीपी है, हमें जीपी लेबे करब। आज के महुआ को जिला प्रेसिडेंट के दे तो मैं जो 2 तारीख के ऊपर घर में जाके सारा कुछ डिटेल्स बताए कर बाद में गए, जबकि 3 तारीख के हमें तो कुमले या डामडीम में गए। एक तरफ विकास परिषद जे मोर सपोर्ट में गिन जे खड़ा रहा, दूसरा तरफ से टीएमसी, लेकिन करन तो मैं टीएमसी करी पंचायत समिति सभापति। जिस तरीके से हमें का रोज दिन डामडीम बाजार जितना भी पब्लिक रहलन, कुमले कर जगह जा झमेला होला, ये सब के गिन सब कुछ जानते हुए आज के, जबकि उस दिन ही मैं स्टेटमेंट दिलो कि मैं इतना कुछ होवे कर बावजूद आज के मोके ब्लॉक प्रेसिडेंट सुशील कुमार प्रसाद ये भी कहलन स्टेटमेंट में कि रीना बड़ा टीएमसी का एक तो सभापति हुई के हम इनका सामने टिकट नहीं कर देवे का कारण से कि आज के हम इनके इस तरीका से करे के पार्टी से निकलाल गई। से दिन ही स्टेटमेंट देकर बाद में मुके जब पूछल गलक तो मैं संगे संगे साथ में ही कहलो कि देख, इस तरीका से यदि बात है, मैं भी दल करो ना, लेकिन इस तरीका से आज मोर ऊपर इस तरीका से सिचुएशन उठे लगे तो मैं आने वाला शुक्रवार 11 बजे के मैं थाना का सामने हंगर स्टार बैठे लगे। ठीक है, ये सब कुछ जानते हुए भी लेकिन मोर से कोनो आलोचना नहीं कर लेन, जबकि मैं यहाँ बैठल कर बाद में गिन जिला प्रेसिडेंट फोन करके कहा थे ये सब मैंने का करे लगे। लेकिन जिला प्रेसिडेंट जबकि मैं हंगर स्टार यहाँ बैठो आज के गिन तो क्या एक उचित रहलक मोर सामने में गिन ओकर घर में सारा कुछ बताए के बावजूद आज के दिन मोके उस किस तरीका से यहाँ से उठाए के मोके माल बाजार म्यूनिसिपालिटी में लेके इस कर लेके बात करी तू की तो सारा सार उचित रहला कि मोर सामने में आए के जा कुछ फैसला है मोर, जितना मोर साथ में आए, जितना समाज कर आदमी माने के उनके सामने ही मोके सब कुछ फैसला लेवे के काम रहला। इकर में फैसला का है? आखिर में के फैसला ये है कि जे ब्लॉक प्रेसिडेंट है से के पद से निकलाल जाए, ओकरा पार्टी से ही बहिष्कार करल जाए और कुछ नहीं। जब तक फैसला नहीं होई तब तक लेकिन महिला से महीने को ना लगे। अच्छा, रौरे के बारे में जे कहला है कि टिकट नहीं मिले कर वजह से ऐसा कर रहा है, तो ये बात में का कही चाहिए रौरे कि टिकट के फैसला? टिकट टिकट कर फैसला लेकिन मैं ये सब नहीं करे लायक। मोके टिकट कर लेकिन कोनो जरूरत ही ना के, लेकिन एक तो मोर जो मान सम्मान जाए इज्जत के बारे जिस इस तरीका से बाहरे इठो इतना मोर सारा दुनिया में कि मोर बारे में इतना बदनाम करे के ले जाते, मैं तो चुपचाप रहे कला नारी ना लेगो। एक तो आदिवासी महिला के ऊपर इस तरीका से अत्याचार होते, साथ में गिन एक तो टीएमसी पार्टी का सभापति होते हुए ब्याज के मुके दल कर आदमी के साथ नहीं दे के गिन। आज के एक तो आदिवासी महिला को सेलिग्नेशन करत ना का मैं समझे के नहीं सकत हो। तो मन सोचो दिन का क्या मैं आदिवासी महिला को मुके जहाँ वहाँ बोलाबे मैं वहीं चल जाबे कर इंसाफ लेवे के, लेकिन मैं तो इंसाफ पर लेकिन बैठो। मैं टिकट कर लेकिन कोनो जरूरत ना के। मैं जनता लेकिन हमेशा काम करो ना, सोशल वर्क पहले से करते आओ, तो मने टिकट कर मने कोनो लोभ लोभ ना के जे कि आज के मुके टिकट कर नाम से कि मन मुके इस तरीका से फालतू का आरोप लगाए के लगे।